श्याम की मातोसरी की। गुणी माओ रे। खूप काही आचे आचे सुंदर सुंदर भजन चाले। चाले। हाव। हा? पण येमा आचो भला सेच काही कळच। सारी, सारी। कोनी का? हाव। प्रत्येक वाते समाजे सारू केवणू लागच, काही पिढी सारू केवणू लागच। हाव। आणि काही ये आपणे येर सारू प्रत्येक वाते केवणू लागच। केवणू लागच। कारण मग काही भजन्या कोनी। होन कसा? धीरे धीरे वेळा चाली जाय रे, से जाग रे जाग। भजन कसा? धीरे धीरे वेळा चाली जाय रे। धीरे वेळा चाली जाय रे। तेरी मारी जागेरी हवेली। जाया रे, जाया खाली। वा भाई वा। आधी ठाले पाले चाले, चाले। धीरे धीरे चाले। आज मारो ससरो थी। हवनी। हा? धीरे धीरे वेळ चली जाय रे। से जागेर जाग रे जाय। छोडगो जागेर जात। छोडगो काई कोनी। के दिने से काई बाबा कोनी। रमेश महाराज बी के दिनो। प्रत्येक आन धन से माडी हवेली से दिन छोडगे। छोडगे। बळे भाऊ। हा। काई ले जावा सोबते मा। काई छेनी। धीरे धीरे वेळ चली जाय रे। धन आपण मरणेर कणकण आवगे। करन भजन कसा? हा। धीरे धीरे वेळ चाली जाय रे। धीरे वेळ चाली जाय रे। वा, वा, वा। से छोडन जावं लागत आपल्याला। से। हा, प्रत्येक आपल्याला वन के मेलेच। वा, वा, वा। राजा हो या कंक फकीर। वा। एक चढे सिंहासन तो एक जाय जंजीर। जंजीर। प्रत्येकेन दी वाटेच। हावनी। हा, एक वाट असं कस? एक खूप काही आच वाट डांबर रोड मस्त पैकी जाय ना। हावनी। आणि एक जग काटा कुपाटी खूप आयतले वाट। आडमुट रस्ता। आडमुट रस्ता। हव। अब तमने जायर होते कते नी जाव, हमने काही लेणं देणं छ। काही छेनी लेणं देणं। साधू संत पुकार पुकारन कच। हवनी, जीव आकळा आकळान कच। आकळा आकळान कच कोनी का? हा। अरे बापू सुद्धा वागव। हवनी। अब हमारो रमेश महाराज क्यो? क्यो? भाई भाई कु वागू लागे। हवनी। हा, भाई भाई कसे विचारित रेवू लागे? एक विचारित री। हा, कसो पठाण क्यो? हवनी। हा, नु सांभळेलो नी। हा। आता सांभळच। हा। हा, आताच घडी बरो सांभळच। आणि महाराजेर कामच। आणि आती निकळ गे। की मारा अबुवच कर, महाराजेर काय भडा, की काम। काय मा? महाराज बी काई बी क्यों करच हे, पिसा सारू आयच, पिसा लेता के काई केंद्र जाच। महाराज बी धंदो छ पछी दे। अरे पण कोनी? ई साहेब छ। हा। महाराजेन सप्ताह आणि पोलिसेन हप्ता। हप्ता। हा, एक चालू कच। आयता पामणिया, जारेता पामणिया। देखो आता भारी तरे हात। पामणिया, आता भारी तरे हात। आयता पामणिया, जारेता पामणिया। हा। आताच भरीत रे हाट। हाट। कत्ती छेनी दुसरी वडी। ईच हाट। हा। तमने ना आचो भला मळतो येतो, ये संगेरे माई मळत। येच हाटेम। हा, तमने ना काई आचो भला काई करेल तो आताच, आताच मळत। जीवन सदरेर माल जर ये हरिनाम तमने ना हाटे मळेनी। मळेनी, मळेनी। कती बजारे मळेनी। मळेनी। हा, कत मळे आला बळ भाऊ? या तर संत संगतेमा। कारण भजन करायचं। हा। आयता पामणिया, जायता पामणिया। ये भजने पर हमारा बड़े भाऊ ओरे सामती 21 रुपया बहुमान आवते ख्यातीती भगवान सेवालाल महाराज आणि ख्याती जोणो या पक्षा। आयता पामणिया ना जारेता पामणिया। मग केलो तुमने नाही। हा। आता छेनी, वत्ता छेनी, समुद्रा पार छेनी। हा। आता अवतरे लाटा। मग काय कियो भजन? हा। आता छेनी, वत्ता छेनी, समुद्रेरा पार छेनी। वा भाई। देखो, आता जाय अवतरे लाट। हा, आताच लाट आवच। कती छेनी तमने वाटतो ये? हा। आपण मरगे को तो ऊपर जावचा करताणी। ऊपर काई छेनी, ऊपर। ऊपर काई छेनी। कतीच काई छेनी। ऊपर तमने ना सत्संग जर करेर विय, हा, तमने ना आचो भला जर शिकेर विय तो ईज मेळो। यात। ई आताच। दसराव खायन मळ आत, आकाडी खायन मळ आत। प्रत्येक ऊपर बकरा बिकरा काटेनी गच खटी गच। कतीच छेनी, ऊपर छेनी, कती छेनी। करन भजन केलो तू। हा। आता छेनी, वत्ता छेनी, समुद्रेरा पार छेनी। आता जाय अवतरे लाट। हाव, या भजनापर शंकर हरिबा जाधव, शिवापूर तांडा येरे सामती 100 रुपया, लक्ष्मीबाई त्र्यंबक राठोड, शिवापूर तांडा येनु सामती 20 रुपया। धन्यवाद। म काई बोलायला कोनी महाराज नव, पण हमार रमेश महाराज दर्शक के लागो, धोंडीराम दर्शक उठ। हा, समळा, हा, म बी के दिनो, हमार दिलकरी खूप काई आचे बळी भाऊ नोन। हा, मस्त, मस्त, मस्त। येरे चालू म बी थोडासे को बोल, म काई भजना कोनी। हावनी। पण हा। हनुच। छ। वन के मेलेच, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी। वा। हा, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ। व्यर्थ। चित्त चाय। तमार प्रत्येक वाते पर चित्त चाय। भजन सांभळे। हा, भजन सांभळे ना। हावनी। हा, काम धंदो करे ना। हावनी। हा, प्रत्येक कामेन मनक्यार चित्त चाय। चित्त जागेप चाय। वावरेर काम करे तो चित्त चाय। कोनी का? हावनी। बळे भाऊ। हाव। प्रत्येक वाते पर चित्त चाय कोनी? हाव, हाव। हा? तो मनक्या छ। आणि आपण चित्त जर छोड दिने। हा। काई रमेश महाराज आहे तो राते ना। हावनी, व्यर्थ, व्यर्थ तू। व्यर्थच। वा। आज हमारो पोलीस पाटील, हमारो साहेब गणेश कर्नाटके तिला मेले था। हावनी। हा, भजन बोले। बोले, बोले। बोले। हा, पण हनु कोनी, पण प्रत्येक तमने के दिनो मा। हा? प्रत्येकेन दी वाटेच, कुणसी का वाटे जाऊनी कनी ते दिनो मा। हावनी। हा, हानू आपण भजन कीर्तन करण्यासाठी माणसाला माणूस केण्यासाठी। येण्यासाठी। ई भजन मनक्या माया सारूच। हा। हा, आता सासुरो मंत्र, बोडी कुबागायचं मंत्र ते दिनो हमारो रमेश महाराज। एक नंबर मंत्र छ। हा, वो मंत्रच मंत्र। हा, वो मंत्र जर वागली ती, ओ लक्ष्मी बनगी तम। वाह। हा? हा, हानू वागी तो। हानू वागी तो। लक्ष्मी छेचा पचतम। हा, लक्ष्मी छेनी। कारण भजनच। हा। ओ पाठ वडगो रे, ए आकाशी बमगो रे। आता पोपट वडगो रे, आकाशी बमगो रे। पोपट वडगो रे। आकाशी बमगो रे। भजन केता, पोपट वडगो रे। आकाशी भमगो। ई मारो ससुराल। हावनी। ये पाच भाईरो तांडो छ। हावनी। हाई पाच भाईरो तांडो छ। वा, यूट्यूब चालू छ, बंद छ, केन मालम। चालू, चालू छ। हा, ठीक छ। ई पाच भाईरो तांडो। आणि ये भी चले गए, कूं गए? हा, जू आए थे, बड़े भाऊ, वो जू आए थे, जू सर वहाँ ही चले गए। चले गए, चले गए। हो। हा, आ तो नंबर 1 वर मारो ससुरो, पण ये तांडेरे माई सदी ये वाळो, काजे वाळो, आज चले गो छ। वा, वा। पोपट वडगो रे। हा। आकाशी भमगो। आकाशी भमगो। आय वाळो छोटो का? हा। आय नी। आय नी, आय नी। कारण आपण कतराई आलडा आलडा बोलू करिया। हा, बरोबर। कतराई तर काही करी करिया। वा, वा, वा। हा, वाळो छ का? कारण भजन करो छ। पोपट वडगो रे, आकाशी भमगो रे। तो तू बोलू करी कोनी सांभळेवाळ तसे। हमारो साहेब कर्नाटकेती मेलो छ। हमारो रमेश महाराज माजलगाम भिडेती मेले छ। बोलू सांभळा। कारण का, म तो घडी घडी मारो काई, म काई छू, एकांदी बुझाणो। हावनी। कारण का, म भजना कोनी। बुझाणो कसे पक्को तो करू। हा, म एक भजना कोनी। आणो।